दान कर लो, पुण्य कर लो, यज्ञ कर लो और सर तीर्थ नहा लो। प्रथम हेंगा ऊं पहला माता री सेवा करनी पड़े। और जब तक माता री सेवा नी करां आपां, चाहे लाख परबस कर लो, कोई फल प्राप्त नी होया करे। के नी, त्वमेव माता च पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव सर्वं मम देव देव। माता रो फर्ज 1000 गुण होवे। माता रो पर शरीर माथे 3.5 करोड़ रुवाड़ी है और 7 लाख बाल है। आपां इतनी बार बार सेवा करां तो मां रो फर्ज नी उतरिया करे। और माता रे बाद में पिता री सेवा करनी। अगर जे माता और पिता री सेवा करोला तो आपरे माथे भगवान प्रसन्न वेला, सुर नौ देवता प्रसन्न वेला, और जके अड़सठ तीर्थ रो फल है वो आपणे घरे मिल जावेला। कहो, 9-10 मास गर्भ में राख्यो। आपां माता रे गर्भ रे मां 9-10 महीना गर्भ में रेवां और जकी टेम बारे ये मृत्यु लोक में आवां जणे भगवान आपां रे आगे पहला व्यवस्था करे दूध, जको एड़ो मधुर, मां रे और गाय जेड़ो दूध नी होया करे, मधुर ना मीठे रो वे और सुर ना देवता रो वे, असुर ना राक्षस रो वे। 9-10 मास गर्भ में राख्यो माता थारी, अरे अबे नाथ मोई बार भेज दे, मैं भक्ति करसूं थारी। माता रे गर्भ रे मां आखिर में साक्षात भगवान रा दर्शन हुए और आखिर में वो जीव कह दे, हे प्रभु, अब मैं बारे नी जाणो चाहूं। बारे आवतो ही बच्चो रुदन करे, कोई कारण रोवे कि बच्चे रे हाथ में खिलौणो होया करे, वो खिलौणो देतो ही बच्चो रोवे, भगवान रो साक्षात प्रकाश हुए, वो प्रकाश बारे आवतो लुप्त होतो ही बच्चो रोवण ढूक जाया करे। और वो बच्चे ने माता आप अति दुख पा और बच्चे रो पालन पोषण करे। बालपणे में लाड लडायो माता थारी, अर तू भर जोबन में फिरे भटकतो, थने तिरिया अर माया लागे प्यारी। मोटो होवे जणे के कोई सही जे, मोटा गया रे, पौधा आयो ने कहे, अरे पौधे री बहुत सेवा करनी पड़े। पछे माया में लुप्त हो जावां, कबड्डी कबड्डी माया जोड़ी जोड़ पसारी, और एक कौड़ी रे कारण तू लेतो राड़ उधारी। 1 रुपये वास्ते के पहला वो दे पछे ले। और जके ये मन रे मां पांच बस में होया करे, हर जीव पांच बस में होवे, और ये बस में होतो तो आदमी जाप रिया करे। मछली को रे बस में होवे, जीभ रे। मोटा रो बांस लई, ताकड़े आगे आटे गोली बांधी, बीरे मां नाखी को वखाई का बीरे में जीभ पोई दी। मछली जीभ रे बस में होवे, भंवरो कान नाक रे बस में होया करे। चोखो बगीचो है, अर बीरी बा सुगंध आई, जार बो फूल रे मां बेई और मालन आई हुई बींद दे। हिरण कार बस में होया करे, कान रे। हिरण 10 पांवडा दूर ऊभो रही, क्यों कि हमने बा राग है जकी बड़ी सुंदर लागे, ऊभो रही जणो शिकार तीर लगा दे। और पतंगा, ज्यों आपां पावक बाद ही जगावां, चिंगारियां उड़े, और पतंग are beer मां पड़े, पतंग उड़ता दिसे, पड़ता नहीं दिसे। और हाथी, हाथी को और बस में होया करे, कामदेव रे। कदली बन वे, जके रे मां 30 हाथ रो खाडो खोदे, खाडो खोद रे आखड़े मुर्दी मुर्दी तड़ियां होवे बांस री, जके रे माथे बिणा और एक कालो मैणी उदार माथे मेल दे। अब हाथी वो फिरतो फिरतो आर बीरे मां पड़े, 1 महीनो तक वो पानी और आहार की नहीं करे। जणे वे थ्रोसी गयो, मद मोड़ो पड़े, जण वे जार कपड़े करे, जणे पांच जीव और आपरो मन, अगर मन आपरो स्थिर हो जावे, तो आपणे भवसागर हूं पार होता कोई देर नहीं लागे। पण अब हंगला ज्ञानी हो, ज्ञानी घणो एड़ो भटकणो पड़ी और भक्ति केड़ो बैकुंठ जावणो पड़ी। ज्ञान काई है करे? ज्ञान वे बंदर जैसो। बंदर रो बच्चो छोटो होई नी, तो बच्चो कपड़ी मां ने, बाकी मां नी कपड़े कदी। अब ये पेड़ वे पेड़ जाई तो बच्चो छूट भी सके। और मिनी है भक्ति, मिनी बच्चे ने कदे ही है जको आप कपड़ेला, बच्चे नी कपण देला। और मिनी मर जा तो बच्चे ने छोड़े कोनी, तो भक्ति कदी नी छोड़िया करे। भगत है, भगवान के मने छोड़े, बाकी मैं नी छोड़ूं। रुक गया कंठ दसूं दरवाजे। और अपारो प्रवाह है, वो प्रवाह है, अजल खरबों री संख्या में अपारे बीचे उठ और रवाना हो जावे। स्त्री है, भाई है, बंधु, कुटुंब, कबीलो, सबों प्रेम करां के थारो फोटो दे, अभी रोटी को जीमूं नी। बिरध भयो जद या उठ बोली घर की नारी, अरे अबे बुढ़ा तू मर क्यों नी जावे, छूटे गैल हमारी। गुरु महाराज कहो भजन में, ये शरीर में 24 घंटा में 21,606 हास आवे और माता रे गर्भ रे मां एक सांस में अपारे छह नौ कवल करोड़ा है। आप आज ने कहो बात करो, ओ कुछ जोर, ओ हक रो, ओ माया रो, पर यूं कर ले। तो भगवान कांई कहो पाछो गुरु महाराज, अरे जन्म लियो रे मोने मरणो पड़ेसी, मौत नगारो सिरे कूटेला, जन्म लियो रे मोने। लाख उपाय तू कर ले भोळा जीवड़ा, बिना भजन ना छूटेला, करोड़े उपाय तू। लाख उपाय तू करे भोळा जीवड़ा रे। हे जम राजा रो बीरा आवेला झूल रो, प्राण पलक में छूटेला, जम राजा रो बीरा। हिचकी रे आए हथीड़ा लागे, नाड़ियां तड़ातड़ी टूटेला, हिचकी आए बीरा। जन्म लियो रे मोने मरणो पड़सी रे। ए मात पिता थारो कुटुंब कबीलो, राम जी रूठ्या सबे रूठेला, मात पिता रे थारो। एक पलक में पल्ले होए जावे बीरा, घाल राती में थने कूटेला। ए जमड़ा रे ले बीरा नरक में नाके, क्रोध कर कर कूटेला, जमड़ा रे ले बीरा। गुर जाणी रे घमसाण पड़ेला, कीड़ा रे कागला चूंटेला। जन्म लियो रे मोने मरणो पड़सी, मौत नगारो सिरे। सुकृत कर ले वो बंधन थारो टूटेला। देवे कबीर सुख कवि भळे दिव रोधी। बोल भगत वत्सल भगवान की, माता पिता गुरुदेव की।